भगत बीज पलटे नहीं। और जो जुग जाय अनंत। ऊंच नीच घर अवतरे, वो रेवे संत का संत। बालाजी ने लाड लडावे माता यमुना। जय हो। ऊपर तोले माँ पढ़ावण बैठी, पट पर तोले माँ पढ़ावण बैठी, पढ़ावण बैठी, पढ़ावण बैठी। राम जी रा नाम लिखावे माता अंजना। राम जी रा नाम लिखावे माता अंजना। 100 मण रो मैया रोटियां बनायो, 100 मण रो माता। ए मैया मेरी रोटियों बनायो, रोटियों बनायो, चूर चूर चूरमो जीमावे माता अंजना। चूर चूरमो जीमावे माता अंजना। बालाजी ने लाड लडावे माता अंजना, श्री बालाजी ने लाड। तुलसीदास आस रघुवर की, तुलसीदास ए जी आस रघुवर की, आस रघुवर की, आस रघुवर की। तुलसीदास आस रघुवर की, आस रघुवर की। राम जी रा भक्त बणावे माता अंजना। राम जी रा दास बणावे माता। बालाजी ने लाड लडावे माता अंजना। श्री बालाजी ने लाड लडावे माता अंजना। बोलो बालाजी महाराज की, सियावर रामचंद्र भगवान की। चाय गरम, गरम चाय। आ कठूं आई है? कहे कोपड़ लावड़। आज देख, हैं? इयां हो गए। ए गांव वाळां ने पाई कोनी जको मांगी है ला। मार तो उकळी रह गई। महाराज मेलो करो तो। और बजे। ये तो ही गए। चा मांगी डील तोरा मुख। आज दो उकळ आया है। एक आए जी तो भजन कर दां पूरा। राम नाम रटते रवो। नर जब लग घट में प्राण। कबुहक दीन दयाल के, नर बन कपड़े की कान। महाराज तो हग हबा बुढ़े वांगे। मैं गालां को उल्टो बात। बाग देखो, आ गया, आ गया। केड़ा डील मांगे जी। चलो। बोलो सतगुरु भगवान की। राम नाम सब कोई रटे, ठग ठाकर अरु चोर। बिना प्रेम रीझे नहीं, म्हारो नटवर नंद किशोर। हे राम नाम तत सार वो साधो भाई। राम नाम तत सार जी। बोलो राम जी महाराज की, भक्त वत्सल भगवान की। राम नाम तत्सारा। राम जी के नाम में शक्ति है। जिता भी संत होया, वे परमात्मा के नाम ही और माया बोलता पुरुष के परमात्मा है। जिते ताई हाले डोले बिते ताई परमात्मा ही हाले, परमात्मा ही चाले, परमात्मा ही डोले। सब कुछ करने वाला है वो परमात्मा है। नाम में शक्ति है। वानर रीछ जटायु शिवरी, आपां मानुष जन्म में आया, बे बांदर हा, रीछ हा, जटायु, शिवरी, वन में रेवती जकी भीलणी किया करे, हैं? भगवान कोई ऊंच नीच की शंका मेटण वास्ते, देखो शिवरी का, भीलणी का झूठा बेर खाया। भाई कोई शंका नहीं कर ले, भक्ति कोई भी कर सके। प्रेम हूं अगर भगवान ने कोई प्रसाद देवे तो भगवान जरूर ग्रहण करे। वानर रीछ जटायु शिवरी सकल भव से पारा, समदर ऊपर पत्थर तर गए राम नाम लिख डारा। राम जी के नाम हूं समुद्र ऊपर पत्थर तिरिया। जिस समय भगवान श्री रामचंद्र जी लंका पर चढ़ाई करी, तो बांदर जो नल और नील दो ऐसा भक्त हा, राम जी को नाम जो पत्थर माथे लिख छोड़े वो पत्थर तिर जावतो। पहाड़ का पहाड़ तिर गया। हर कोई उड़ थोड़ी जा सकतो। जका जीव जंतु बेवण आळा हा बे बेर भी पार कर सक्या। इस वास्ते सेतु बांध रामेश्वर थरप्या, हैं? चढ़े राम रणधीरा। राम नाम से हाथी तर गए। गज और ग्राह लड़े जल भीतर, लड़त लड़त गज हारी, जो भर सूंड रही जल बाहर, तब हरि नाम उचारी। जिते ताई आप में बल होवे नी, बिते ताई लोग के म्हे तो इसा ही रवां। कोन रे? थके ना जन परमात्मा ने याद करे, हे नाथ, तो परमात्मा आधे नाम ही के हाजिर हो गया। गजराज पुकारिया ना, हे नाथ, तो आधे नाम आओ और परमात्मा गजराज ने यानी भक्त ने उबार लियो। तो कोई सच्चे मनूं हृदय हूं ध्यान लगावे, पुकार करे तो भगवान तो हाजिर खड़्या है, दूर कठई है नहीं। जो भी मूर्तियां दिखे वे सब रूप परमात्मा की है। वो क्योंकि अज्ञान है जिते द्वैत भाव है। अज्ञान मिटने के बाद में संत महात्मा के परमात्मा एक है। राम नाम से के गणिका और कसाई तर गए, तर गए मच्छी मारा, कोल किरात भील सब तर गए, पापी नीच अपारा। अधर्मी हूं अधर्मी जीव हा वे परमात्मा को भजन कर उबर गया संसार में, जो आज अमर और अजर है वे। राम विमुख नर कोई नहीं तिरिया। जका अफूटाळे चाले नी भगवान को राम राम सा करता ही, हामी नहीं देखे, ना बे खुद बोले ना कोई बोलण दे, तो बे कदी को तिरे नी। बे लेया के ने लेर डूबे, बां में आ ई बा खासियत है। राम विमुख नर कोई नहीं तिरिया, डूब गया मंझधारा। जसवंत तारक मंत्र राम का। जसवंत राम जी के और राम जी वाले नाम को मंत्र है, 16 अक्षरां को मंत्र है। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। ई मंत्र को जाप करता रेवे, जितो हुवे संत महात्मा के बितो करनो चाहिए, पर आपां आठ पैर यानी 21,600 श्वास हमेशा के खर्च हुवे। खाता लेवां तो ज्यादा ही हुवे। बिता तो संत महात्मा के आराम ऊं लां जन हुवे। पण आपां का तो बेसी जई हो। बाने नीवण करण खातर संत महात्मा के सात पहर घर का धंधा करके 21 घंटा आपां घर को धंधो कर लो, छूट दी है। एक पहर हरि का चित धर के 3 घंटा केवल माला फेरनी है, परमात्मा को भजन करनो है, ध्यान लगानो है। तो 3 घंटा में 21 घंटा जो आपां कर्म करियो है, बिने हगले ने निवेड़ और भक्ति बा प्राप्त हो जावे। यूं तो श्वासोश्वास स्मरणा करने का कोल वचन कर आया संसार में, पण श्वासोश्वास आपां तो वे नहीं, क्यों गृहस्थ है वो संत महात्मा के बड़ो है। गृहस्थ बड़ो कोई धर्म नहीं है, इन्हें निभाणो भी जरूरी है। सात पहर घर का धंधा करके, एक पहर हरि का चित धर के, इब भव सागर से पार उतर के, कहे कबीर मुख गाय के, बन जावे मौज भली का। भलो चाहो जण तो देखो, आ माला फेरने को टाइम है, चाहे सुबह शाम दोपहर में किसी टाइम चालता फिरता ले सका राम को नाम, यूं कोनी बैठ माला फेरनी है, बैठे हूँ काम ठप हो जिलो। हाथ काम मुख राम, हृदय साची प्रीत, हैं? हाथां हूँ काम करता रहो, परमात्मा को भजन करता रहो, वो ही भजन है। एक और कह दूं, सतसंगत हरि की कथा, तुलसी दुर्लभ दोय। सुत दारा और लक्ष्मी, ये पापी के भी होय। सतसंगत घर घर नहीं रे, घर घर नहीं गजराज। सिंघन का टोला नहीं तो नहीं चंदन का बाग। ए जी भगति दान मोये दीजिए, गुरु देवरा देवा वो, भगति दान म्हाने दियो। हे गुरु देवरा देवा, तन माला विसरूं नहीं। जी महाराज की, भक्त वत्सल भगवान की। राम भजो प्राणिया भूलो मत भाई, सुमरण बिन छूटे नहीं जम द्वारे जाई। सुमरण नहीं करो तो के जमां को द्वारो देखणो पड़ी, किसी जूणी में जाओ वो कोई पतो कोनी। सब दुनिया भरमी फिरे तीर्थ और व्रता, तीर्थ भी करे, व्रत भी करे। सब दुनिया भरमी फिरे तीर्थ और व्रता, जैसे पाणी ओस का कर्ज नहीं सरता। ओस के पाणी के समान है भक्ति। ओस आळे पाणी खेती हुवे तो सब खेती ओस आळे पाणी में पका लेवे, पर संत महात्मा के बीती ओस आळे पाणी ज्यूं ही आ उम्र है, धीरे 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 कर जाती रेवे। संत महात्मा के बड़ो हो गयो, बड़ो कोनी हुयो, दिनों दिन छोटो हो गयो, हैं? क्यों परमात्मा कानी छोटा हो गया। तपसी त्यागी मुनि जना, बड़ा बड़ा तपस्वी हा, त्यागी हा। आगे कोई महाराज बैठ्या, महाराज देखर बोल्या, त्यागी है त्यागी। तो गांव वाळा देखर बोल्या, ठा तो करां त्यागी किसा है। कई 100 रुपया चढ़ावे, कई 50 रुपया चढ़ावे। महाराज के भाई हाथ मळगा यूं इशारा दे, त्यागी हां त्यागी। एक भाईराम देख बोल्यो, महाराज तो त्यागी है ही। अशोक दाई कोई देख बोल्यो, आपणे महाराज को ठा ई करणो, यार त्याग है महाराज के तो पैसा तो ले कोनी। 50,000 वाळी गड्डी, 500 500 का नोट, मोटी खासी वे तो। हाँ, अब नोट करेंसी वाळा बोदिया बंद हो गया भाई, कोई कोनी ला। अब 50,000 की गड्डी ला और महाराज के सामी अर्पण करी। महाराज बीने देखी के गोडे ढेर ली। अब सगळा उठ उठ जावे, बो ई देखर बोल्यो, महाराज आज्ञा होए जाऊं घरे। देखर बोल्यो, जाओ, काल भळे आया। देखर बोल्यो, गड्डी महाराज पाछी झलाई कोनी, पैसा महाराज के करी, के त्यागी हां, त्यागी हां, हैं? अब महाराज फिर वो 5-10 मिनट और बैठ्यो, बींके झांक बा ई ही भाई गड्डी झलावे अर घर जूं। देखर बोल्यो, महाराज घरे होए आज्ञा जाऊं? महाराज कियो, जाओ, भळे आजिए हवारे, थोड़ी गड्डी बेसी लिए। तो के महाराज, पैसा तैसा पाछा झलाओ कोनी। थे तो कोनी त्यागी हो। के त्यागी तो हां तो भाई हो, 50 रुपया में त्यागी हो, कोई 50-50 हजार का त्यागी थोड़ी हां म्हे। तो वो त्याग नहीं है। संत महात्मा के त्याग करो तो संसार रो मोह छोड़ दो। और पैसा तो घिरत फिरत की छियां है, वो आज है काल कोनी। तपसी त्यागी मुनि जना, पढ़ियोड़ा पंडिता, नाम बिना खाली रिया, सिद्ध घुड़ता पड़ता। परमात्मा को नाम अगर बींके मां नहीं है ना, तो यूं ही जन्मणो, यूं मरणो, यूं ही जन्मणो और मरणो मिटे कोनी। जगत भेख एकण मते, अगर जगत चाले नी ज्यूं लारे मानखो चाले, चाले कोनी चाले? के सा म्हारे तो बडेरा यूं ही करता। जगत भेख एकण मते एको दिस जावे, तत्व नाम जाण्यो नहीं फिर फिर गोता खावे। जके नाम में तंत है बी नाम ने आपां पकड़्यो कोनी। भाई उद्धार आपणो किसे नाम होई। फिर केवे, क्या आचार विचार, क्या साधन सेवा, बिन सतगुरु पावे नहीं निज आतम भेवा। जिते ताई सतगुरु महाराज, गुरु महाराज साचा नहीं मिले ना, बीते ताई भय कोनी मिटे। साध संगत निसदिन करे, सत री संगत रात और दिन जपतो रेवे परमात्मा ने। साध संगत निसदिन करे, एक राम जी ने ध्यावे, रामदास धन्य साधवो। बां संतां ने धन्यवाद है, परम पद पावे। रामदास धन्य साधवो, निर्भय पद पावे। बोलो राम जी महाराज की, नखत सिद्ध बना की। ताली बजा दी नहीं आज।